भाभी, दे दिया के सूरज नै पाणी? मैं इतने चाह बणा देती मखा। हाँ, दे दिया। चाह थम क्यों बनाओगे? मैं बना लूंगी चाह, कोई बात कोनी, थम भी पी लियो। भाभी, चाहे चाह तू बना, चाहे मैं बनाऊँ, एक सी बात है। फिर भी जीजी, पूजा पाठ करके ना मन्नै थारे ती प्याणी चाहिए, ना कि थारे हाथ की चाह मन्नै पीणी चाहिए, पाप लागे है। किते पाप कोना लागता। क्या हो गया? पाप पुण्य तो छोड़ो, बस न्यू हंसती रहियो, न्यू नी बेरा पाटना चाहिए अक नणंद भाभी हो, अक भाण भाण हो। यो प्यार प्रेम हमेशा ते बनाए राखियो, ताकि लोगां का भी न्यू हो, हाँ भाई, प्यार तो देख्या, पर इन तो तले तले। मैं तन्नै कहूँ हूँ। हाँ। बीच बीच में है ना, थारे ऊपर तो बात करनी पड़ेगी। क्या थी माँ? म्हारा गैल्या बात कर लिए, माँ ऊपर तक ना रहने दी, ठीक सै? क्यों तेल की भी ढेरी करो, अरे माँ, का बाका हो रहा है। चिंता ना करे, हम दोनों ही रवांगे, जिस तरह इब रहन लाग रही हाँ, ठीक सै? तो इस बात पर चाह मैं बना के प्या दूँ हूँ। लो, लो, चिंता क्यों कर रहा है? मैं ले आऊँ चाह बना के, थम बैठो। तन्नै के लागे माँ, या बनाने देगी चाह आपां नै? बेटी। घर का कोई भी काम ना करन देती। मत नहीं बोल, बस न्यू रही जाओ, और तू भी न्यू रही जा। आधी बीमारी तो दूर हो जा है। घर में सुख शांति सै तो बड़ी बात हो। माँ, क्यां खातर आवा आ रही बीमारी? सारे जने ठीक ठाक रहो। और एक बात और, जब अगली लड़ाई ना करती तो मैं लड़ाई क्यों करूंगी? बता, अगली भाज भाज के सारा काम करण लाग रही है, खाट पे बैठी रोटी देण लाग रही, बता और के चाहिए हमने? भाभी, भाभी। अरे चिंता ना करे माँ, हम न्यू ही रवांगे। ए सुनीता, तेरा चाचा आ गया, एक बार बूझ आऊं मैं कि मैं रोटी राटी घलवाता होगा बेटी। ठीक सै माँ, इतना चाह बना देख ले। अच्छा, ठीक सै। भाभी। हाँ। आ जा। रोटी घलवा दूं के? रोटी तो खा लूँगा पाछे। के बात होगी? रोटी तो खा लूँगा भाभी, पर भूख कोनी। फिर तेरे ते एक बात करनी थी मन्ने। भाभी, मैं न्यू कहूँ था, देख, छोरा ब्याह दिया, छोरी ब्याह दी, इब सारी जिम्मेवारियां फर्ज तार दिया, तो न्यू सोचूं था, इब मेरा के काम रह गया उरे? क्यों? क्योंकि मैं बता के करूंगा बालकां में, भूंडा लागूंगा, मेरे तने बेरा सै को आगा आग ने गेली पूला। हम रहे और जरूरत क्यों ना? बता, बड्डा आदमी घर में रहवेगा, किमे बात बतावेगा, किमे काम करवावेगा, सारा ही फर्ज हो है। ए भाभी, दुनिया बहुत घणी बड़ी सै, कित्ते चल्या जांगा, दुनिया भर के आश्रम सै, किते मथुरा, बिंद्रावन, खाटू जी, घणी जगह सै। इब वा उम्र ना होई सै मथुरा और बिंद्रावन जाने की, ठीक है? भगवान का नाम लेना है ना तो घरां ए ले ले। और एक बात बता, जमीन रही, जायदाद रही, घर रहा, धरती रहा, सब किमे रहा, फिर क्यों जागा बता? फिर के, एक बात बता, मन्ने के छाती पे धर के ले जाना सै? कौन ले गया देवर? बालक बरत लेंगे, थारा काम आ जाएगा। नहीं, फिर तेरे दो पायां ना जगह कोन्या। ये तो सब कहूँ सै। बता, आज तो कह दी इसी बात, आज पाछा ना कहिए। तेरे अपने बालक सै, देवर सै। जब आई थी ना ब्याली, जब छोटा ए था, घणा बड्डा ना था। भाभी, तेरी सारी बात ठीक सै, फिर मैं तो एकला बैठा सोचूं था, मखा इब किमे जिम्मेवारी तो रही कोनी। सोचा न्यू कर, कुण से बालक धोरे क्यूकर काम करवाना है, ठीक है? तो काम या उम्र सै, या सोचण की कोन्या, घर तै पैंडा छुटा के भाजूं क्यूकर। ईब के छोटे छोटे थोड़े रह रही है। इसने भी पंचर इब्बे होना था, खराब माटी करा के है। रात ने ठीक ही लायक खड़ी करी थी, अब फिर पंचर। सुनो। बोल। के? के सुनू हूँ? देख, पंचर हो रहा है। कोई बात नहीं, लो प्रसाद ले लो, सब ठीक होगा। प्रसाद? आज फिर व्रत कर लिया, रोटी ना बनाई होगी दिखे। वो हाँ, बरती हूँ मैं आज, फिर रोटी ही बना दूंगी ना। इब न्यू था, नहाई धोई थी, पूजा पाठ करया है, फिर मैं सोची एक बार पहले सबने प्रसाद दे दूँ, फिर दूंगी रोटी बना के। अच्छा, इब तू रोटी बनाओगी, फिर मैं जाऊंगा। पहले इस गाड़ी ने लेट कर रखा सूं, और फिर तेरे लखणा ने खराब माटी कर रखी है। चौथे दिन तू व्रत करके बैठ जाए, के मांगे इसा तू भगवान तै? मांगना क्या हुआ था? घर क्यां की सुख शांति मांगू हूँ, और के मांगू थी? अच्छा। और व्रत तो करया ही करया है, बीरबानी। ये सुख शांति मेरे को नहीं फाबदी, ठीक सै? ताए जितने व्रत करे है, मेरी या होंदी जा सै, ठीक? खराब माटी कर राखी सै, और टूक पो जा ने, ढंग तै चले जाऊं वाली कड़के ने, बाइक ले जाऊं और, पर तन्ने भी नहीं है ना। तो बना दूंगी रोटी, छो में क्यों आया करो सवेरे सवेरे, प्रसाद उल्टा नहीं दिया कर लो। मन्ने कोनी खाना ये प्रसाद तेरा, मेरा बैग लेके दे दे, मैं जा सूं। कोई बात कोनी, लो ना प्रसाद। ये उठ जाके छोले कुलचे खाणे पड़ेंगे मन्ने, ठीक सै? वो सेधै है मन्ने, या बात भी तन्ने बेरा होगा, या चर्बी लटकदी जाण लाग रही है इसे चक्कर में। तेरा टूक कोनी पुंदे। बनाऊं रोटी, लेके चले जाइयो, भूखा पेट ना जाइयो। आ जाओ भीतर, आ जाओ, 10 मिनट में बना दूंगी। जा, लिया। आ। या बदलूंगा मैं, दिमाग खराब करे। ये भी सुनने भी, आगत खोल लो। अरे, जो डॉक्टर ने कही है ना, वे दवाई टाइम पे ले लिए बस। टाइम ते ही लूँ दवाई तो, इब आराम में ना होता तो मैं क्या करूँ? ना, इब की बार डॉक्टर बदल्या है और वो डॉक्टर बढ़िया है। बाहर खड़ी कर दो, फिर जाना पड़ जाता किते, फिर काढनी पड़ेगी। ना, दीपक जांदा होगा किते न किते। अच्छा। हाँ, दीपक तो बात ध्यान में आई, एक बात तो सै, हड़ापन कति भी महसूस कोनी होंदा। तेरा बेरा कोनी, पर मन्ने कति भी महसूस कोनी होंदा कि मैं आड़ै घर जमाई हूँ, कि आड़ै रहूँ हूँ। सारे इतनी अच्छी ढाल मेरे तै बिहेव करे हैं, सारे सुथरी ढाल बोले हैं। हर जिस तरह हर जो भाभी होगी, दीपक हो गया, माँ बाबू हो गए, कति अपने तै भी फालतू राखे हैं मन्ने। किसी कमाल की बात करण लाग रहे हो, क्यों ना राखेंगे? आखिरकार इस घर के जमाई हो। और दूसरी बात, इब काम धंधा देख ल्यो, अच्छे भी थमने थोड़े दिन लागेंगे, क्योंकि ये घणे दिन ना है। ये थोड़े दिन बाद में काम धंधा ना करोगे ना, तो ताने मारण लाग जाएंगे, फिर थमने बुरे लागेंगे ये। देख, वा तो सोच हो है, ताने मारण लाग जाए, ना मारण लाग जाए, ये मन के वे हो जाए हैं। पर चलो ठीक सै, मन्ने तो इसा लागदा कोनी, पर काम धंधा मैं देखूं क्यों ना, दाऊं देखूंगा, बता। न्यू हाँ, काम धंधा करोगे ना, तो इन्हें भी अच्छे लागेंगे। काम धंधा बिना किसे का काम ना चाले। इब काम धंधा मैं करूंगा ना, तो मेरे धोरै खर्चा तो रहेगा। अरे मांगूंगा तेरे पे ला ले, चाहे किसे पे, तो शर्म आओगी। घर जमाई हूँ, जम कोनी इनका। मैं क्या कहना तो थमने किसी चीज की उणी रहने ना देते, अगाऊ रखें हर चीज। हाँ तो ठीक सै, चल भीतर। चलो। चाबी तो मैं छोड़ दूँ। मैं क्यों छोड़ दूँ फिर? फेर मांगदा हांडै दीपक। रुक जा, रुक जा। के ज्ञान रिश्तेदार? बढ़िया, बढ़िया। कित जाओ था? अरे किते ना, मंदिर पड़ा, कोई काम की ही बात थी, तो उड़ै जाके आऊँ। अच्छा, लेकिन रिश्तेदार मौज ले रहा है। अरे किस चीज की मौज है, के कह है? मौज और मौज ले रहा है, नए नए लत्ते, नए नए जूते गाड़ के हांडे जा है, अच्छा सेंट मार के। तो के बात होगी भाई, कर्मां रोला सारा है। अगला ने भाई अच्छा लाग्या तो माड़ राख लिया। और पहली बात, ये मौज भी भाई कोई दिन है, इब अपना काम धंधा करांगे, चाहे किते रह ले इंसान, काम धंधा करया बिना किम्मे कोनी। गलियां में था डल पा भिड़ांदा हांडूंगा तो अच्छा लागेगा? जमाई सूं, उन्नी ढाल रहना पड़े है। काम धंधा की तो अपने जरूरत है ही कोनी। फिलहाल तो खर्चा सारा मिलण लाग रहा है, रेड़ तै। खर्चा तो मिल ही जाओ, पर मनदीप आदमी ने सुनी ढाल रहना चाहिए, चाहे किते रहंदा हो। या ससुराड़ तो यो भी घर सै, अड़ै मैं ब्याह राख्या, उड़ै मन्ने जन्म ले राख्या सै। फिर वठे जाण की जरूरत के है? सारे जी से थोड़े पूरे कर रहा है। वे जी से कोनी होंदे, ठीक सै। अर जी से है ना, जी से ढाल पूरे कर भी जाणू हूँ मैं, ठीक सै। तन्ने और कोई बात सै कोनी, तू तो ठाली पड़्या। अरे न्यू ए बूझ ली थी मन्ने तो, ठीक सै, जाया करूँ। और 2-1000 रुपये दिए मन्ने। अच्छा, चल तो बैठ ली, तन्ने छोड़ दूंगा अड्डे पे, मन्ने बेरा और 2-1000 दे दे, बस जरूरत पड़ रही थी। ले लिए। ले भाभी, ये कपड़े मैले हैं, ये धो दे ना। छी छी, मेरे पे कोन धुवां। क्यों, क्या हो गया? ये भीतर सारे लत्ते धो के ना आई हूँ, 10 मिनट पहले सब तै रुक्के मार मार के न्यू कहूँ थी, किसे के कपड़े ना धुरे तो दे दो, दे दो, जित थम फोन चलाण लाग रहे थे। भाभी, तेरी के आँख फूट रही है? बाथरूम में मशीन के ऊपर धरे थे, इब इतने भी ना दिखता तो बता, इसमें गलती मेरी थोड़ी ना है। और मैले लत्ते होवैं तो सारे ढूंढ के धोया करें, इब तन्ने तो पैज सी लगा ली। या पैज लगाणी होवै के? नू बता दो, घर में कै माणस हैं, कितने के लत्ते धोऊं? अगर एक आधा के रह जाए तो शर्म ना आवे? खुद भी धो सकै है आदमी। इसमें शर्म वाली कौन सी बात होगी? शर्म तो तन्ने भी ना आंदी, जो आधे कपड़े धो दिए, आधे मैले छोड़ दिए। मन्ने तो ठीक सै, सौ बातां की एक बात। तेरे हाथ मैले थोड़ी ना हो जाएंगे, जब ये कपड़े और धो देगी तो। और ये थारी? इतना पैज करे जान तो मैं तेरी देराणी हूँ। इतना तो जीजी, जब मैंने इतने लत्ते धो दिए, ये रह गए तो काल भी धो सकूं ना। देखिए माँ, ये कपड़े ना धोती। क्यों? तेरे हाथ टूट रहे हैं, धो ले पड़्या ना। कती शर्म ना आती तन्ने, थोड़ा बहुत काम कर लिया कर, हला लिया कर इन हाथां ने, जाम हो जाएंगे ये। तू किसी माँ है, बेटी की मेर कोना लेती, बहू की मेर लेण लाग रही है। मन्ने कोई गलती तो थोड़ी कही इसतै, इससे की गलती है कि कपड़े आधे मैले छोड़ दिए इसने? तो तड़के धो दूंगी, के बात होगी, इबे पहरोगे के? और क्यों धो देगी? या कर लेगी तो क्या हो जाएगा? हैं? एक आधी ब काम कर लिया कर बेटी। काम? न्यू काम ना चल रहा है, जुकर तू चला रही है। ऑर्डर देणे सब नै आवै हैं, न्यू सोच्या कर दूसरे का भी जी है। समझ गई? अरे ना, जीजी, घर का काम मैं करती कोन्या माँ। के, एक बात बता, या काम लाग रही है ना? उस के काम लाग रही, इन खुरां रगड़न लाग रही, तू फिर मारन लाग रही। रगड़ेगी। और रही बात मेर की, लूंगी बेबे मेर, बुढ़ापे का सहारा है मेरा। अरे तू तो छोड़ के चली जागी। एक बात बताओ। ना, तू मन्ने बोलण दे ना, ये कती जमा सिर पर बैठगी। अरे धक्के मारेगी ना, जब बेटी याद आओगी तेरे, मेरे बारणा आगे आके पड़ेगी। अच्छा। थम खुद तो जाओ अपने बारणा आगे, थम खुद तो जानदी कोना। और एक बात बताओ, ये जो सिंगरी मिंगरी रहो ना जीजी, टीवियां में अच्छा लागे है, हाथ पल्ला लाना बहुत जरूरी बेटी खातर ना, सासरे जाके भी ये मेरा काम तो करोगे। तन्ने दिखता ही कोन्या। ए, उन नाटकां देखी जा है, उन नाटकां में जो पहरै सै ना, जो ओढ़ै सै, वो एक हरकत देखी जा सै। ले, तड़के धो दूंगी, धर दो। इब जड़े धर राखे थे दाब के, उठे धर दियो। मन्ने तो दिखे कोन धोंदी हाण। छह रुक्के मार लिए, माँ फोन चलाए गई। नू कोनी उठ के दे दूं तो खुद भी ले सकै थी तू। या ले सकै थी बेबे। तू इतनी मेर क्यों लेण लगी? सर पर ना बिठाओ इसने। तेरे सर पर नाचेगी या? हाँ, नाच लेगी जब मेरी बहू है ना, मेरे सिर पर नाच लेगी। करे, बेटी की तो माँ होया करे, या माँ देख लो। तेरी माँ सूं, पर हिसाब सिर सूं। सौतेली माँ है तू, मेरी माँ कोन्या, मेरी माँ होती तो मेर लेती मेरी। क्यों है ये सौतेली माँ? ए माँ, मैं धो दूंगी लत्ते, रहने दो। या वो है सौतेली माँ, जो दिखण लाग रही, जो बहू अच्छी लागे, बेटी अच्छी कोन लागती। जो तन्ने न्यू, तेरा विचार न्यू है ना, तो न्यू सही बेबे। ठीक है, माँ। हिसाब की बात सब थी कही जागी, चाहे बहू हो और चाहे छोरी हो। ये तेरी गलती है, अपनी गलती ना मान। समझ गई? सीधी सीधी ऊंचा बोल्या तो है, पाप नहीं ढक्या करते ना, गलती नहीं छुप्या करती। तू सीधी सीधी कह दे ना कि इस घर में तू अच्छी कोना लागती, तू अपना घर ने जा। धणी का काम तो बतंगड़ बना रही है। बतंगड़ तो तू बनाण लाग रही है माँ, तेरी बहू। धणी का काम तो बीरबानी करती अच्छी लागे कर, ना कि दूसरे पे तो तेरी की मूर्ति बनावांगे अड़े। तो मैं बना के करूंगी। काम करेगी क्या अड़े? चुप हो जा। रुकती कोनी ना, इसने चुप ना करिए, इसने तो सर पे बिठा ले। ए सुनीता, हलीमी तै काम ले ले, समझ गई? घणी बोलने की जरूरत नहीं है, जो काम हो अपना कर लिया करे, ना हो ना तो दूसरे ती कहने की कोई जरूरत नहीं है। और आज का बोल्या याद राखिए, या खाऊ पाड़ू नहीं, आड़ै ना चल, समझ गई? कती आ जाए, चल। हाँ, सर पे बिठा ले इसने, मुड्ढी धर लिए सर पे, कदे लुढ़क जाया, हाथ पैर टूट जाएंगे इसके। या माँ देख लो। प्रसाद धरया था, कड़ धर दिया? सुनो के? हाँ, प्रसाद धरया था मैं, बाबा श्याम वाला। प्रसाद। वो ताऊ को दिया हूँ। मेरी बात सुनो। क्या हो गया? जुकाम हो गया? जुकाम तो हो रहा है। मैंने कहूँ थी यार, कोई काम धंधा देख लो ना, उनके पार पड़ेगी। ऊपर तो फिर ननदोई भी और जीजी भी उरे रहे हैं। थमने बेरा ना कितने खर्चे हो जाए हैं। एक बात बता, के काम देख लिया भाई, इतना खर्चा पाटा है एक आदमी पर, हैं? ये काम करने लग रहा था, वो काम ही छूट गया। हाँ, तो ईब काम छुट्टा है ना, तो छुट्टा तो और भी तो चाहिए। ईब थम नू कहो, खुद का काम करूँ, खुद का काम करूँ, खुद का काम खातर तो घणे रुपये लागेंगे। इतने रुपये कड़े तै ल्यावांगे? के करना यार, तै बता, हैं? पहले काम धंधे कोना, काम छूट रहा। मैं तो एक चीज सोचूं था, मैं कोई ढंग का काम चालू हो जाए ना, बढ़िया रुपये कमाना चालू कर दिया। एक मन में तो या थी, गांव में होलसेल का काम चालू कर लियो। मेरी बात सुनो। हाँ। थारा चाचा है ना? हाँ, सै ना चंद्रपाल। देखो ना, तो इसका ब्याह हो रहा। हाँ। ना इसके टाबर, अपने धोरे रहवै है। सागी तो चाचा है, जमीन भी घणी है। हाँ, सै। क्यों ना चाचा ने या बात कह दे कि चाचा, टाबर तो सै कोनी, ब्याह होना कोनी, तो आधा किला डिगा दो ना, जिस तरह रुपया आ जाए, थम अपना काम चालू कर लो। बात तो तू ठीक कह है, या बात। इब चाचा वा बात है, अपना दुख में नहीं साधेगा तो किसकी साधेंगे, नू बताओ। और अपने धोरे रहे तो अपनी साधेगा और किसकी साधेगा? अरे कहांगे ना तो काका नाटे भी कोनी, है ना? बेच देगा आधा किला, और आधा किला भी घणा इलाका भी का अपना। इब वा बात है, कह दिया, इब सुनीता उरा रवे तो, बाकी है ना यार, मेरे ऊपर डिठोरा बहुत दिखावा है, मेरा बर्दाश्त कोनी होंदी। ये बात नहीं यार। मैं बहुत अच्छी रहूँ, लेकिन वे बेरा ना किसी किसी आल पचोली बात करण लाग जा। जो आदमी सहन करया करे ना, वो बहुत बड़ा होया करे, भगवान बराबर होया करे वो। और तै सहन कर लिए, कोई दिक्कत कोनी। ठीक सै। चलो। चलो किते? हाँ, चलूँ मैं। आ जा। आ जाओ, बात करांगे। हाँ। ये भाई, अरे सार्थक भाई। हाँ, हाँ। लो ठंडा। हाँ, तो ले बेटा, मैं ठंडा पीऊँ हूँ। ले, ले। दीपक ने दे, ले। काका, पी लेंगे। ना, ना बेटा, तने बेरा, मैं चाय पीऊंगा। अच्छा। हाँ। काका, थारे तै बात करनी थी। हाँ, बोल बेटा, के बात है? न्यू था बाबू, मैं काम करना चाहूँ था उरा गाम में, होलसेल का, परचूनी वाला, और तुम आधा किला बेच देओ ने, तो काम चालू हो जाए। अरे तो दीपक, तू इतना घबरा रहा क्यों सै? और देख, तने नू कोन बेरा, मैं लागू तेरा काका सूं और तू कहण लाग रहा बाबू है। काका तो लागो, कई बार शुरुआत तो बालकपण ते बाबू कहंदा हूँ, कदे बाबू, कदे काका, न्यू चल रहा है। अरे बेटा, कोई बात कोनी, कोई शर्माण की बात कोनी, ना कोई हिचकण की बात। तन्ने कितने रुपये चाहिए ना, उतने ले लिए। रुपये कोनी काका, वो हम दोनों का माथे आधा किल्ला डिगा दो। और क्यों न्यू एक बार हाथ में चोखा रुपया हो ना तो ढंग सिर का सामान पड़ जा, ना तो वो 50,000 का, 10,000 का न्यू सामान पड़ेगा उसमें। हाँ, तो कोई बात कोनी बेटा, आधा किल्ला, पूर्ण किल्ला, जितना तमने चाहिए उतना मैं बेच दूंगा। मन्नू कोनी के अपने, उधर जाए यू, अब वो ले लेगा। कोई बात कोनी। और तू न्यू सै शर्माया ना करे। अरे मेरा के सै, मन्ने क्यां में चाहिए सै? काका। मैं तो थारे खातर करूँ सूं। और थामी भाई ले लो और सारी ले लो तो भी ठीक सै। जिंदगी में कदे रुपये मांगे तो कोन्या, आज मांगने पड़े तो किल्ला बेचण की बात करनी पड़ी मन्ने तो। बेटा कोई गैर हो ना, उस तै कहंदे नी तो आदमी शर्मावे और हिचके। अरे मैं तो तेरा काका सूं। बात तो खैर काका थारी भी ठीक सै, पर डर लागा था, ब्याह हो था मांग दिया। चल सुणे के, तू चाय बना ले काका खातर। हाँ, हाँ, ले आऊँ। हाँ, डर के लागत है, मेरे तो घणी खुशी सै, तू काम धंधा शुरू करे, कामयाब हो, अरे इसमें मैं तो बहुत घणा राजी सूं। मैं तो एक बात और कहना चाहूँ था, सुनीता ने उसके सासरे भेज दिया तो ठीक हो यार। हाँ, सासरे तो भाई भेजनी ही पड़ेगी। तो या उरे रह, उरे जमाई रह, तो अच्छा हा कोनी लागे, लोग भी कहते हैं। बेटा, इस बारे में तो मैं के बताऊं, इस बारे में तो तेरी माँ ए बताओगी। भाई, किल्ले नाम कराने और किमी जरूरत हो ना, वो तो मैं कर सकूं सूं। इब छोरी के बारे में मैं के फैसला लूं, बता। ठीक सै काका, एक बार मेरी माँ तै बात और करके देखूंगा मैं, वो मान गई तो ठीक हो जाएगा वो काम भी। हाँ, बतला ले भाई, न्यू सै ना, घर की बात घर में ही बतलाई जा सै। उरे बैठे हो, बता, मैं उड़े सारा घर ने देखण लाग रही हूँ। क्या हो गया? हुआ के था, वो एक बात करनी थी थारे तै। बात करनी थी? हाँ। बता। वो मेरा चाचा आया था इब घर ने चाय पीण ने, तो के नाम दीपक बैठा था और वो न्यू कह था, काका, अक आधा किल्ला बेच दे, मैं अपना काम शुरू करण लाग रहा हूँ। फिर काका के बोले? बोला के था, काका ने भी हाँ भर दी, तो कोई बात कोनी, अपना काम शुरू करा है तो बेशक आज, काल बेच दे, आज बेच दे चाहे। हाँ भर दी। हाँ भर दी, फिर तन्ने के करी? मैं के उनके धोरे थोड़ी थी, मैं तो दूर तै सुणन लाग रही थी। तो पागल, तै आड़ै चाल के आगी? तै भी तो कह सके थी कि आपां भी तो काम शुरू कर सकां थे। और तेरे चाचा के तो कोई बालक सै, तू भी उसकी बेटी सै, बराबर में कह दे, न्यू कह, मन्ने भी जरूरत सै, थारा जमाई काम धंधा शुरू करेंगे। कह तो दूंगी, पर काका ना मान्या फिर, अरे खामखा बेइज्जती करवानी है, कह के तै बावली है, तेरा हक कोनी पड़ता के, हैं? ये बड़ा रहण लाग रहा है, सही है, तेरा भाई काम धंधा शुरू करने लाग रहा है, मैं कोनी कर लूंगा? रहण तो लाग रही हूँ, पर थोड़े दिन रवांगे। मैं कहूँ थी ना, कोई काम धंधा देख ल्यो थोड़े दिन के, क्योंकि वो पहली कहण लाग रहा था कि काका, कई दिन हो गए, सुनीता ने भेज दे आड़े तै, वो लाट साहब लाग रहा है, क्योंकि उसका तो जलन माच रही ना, वो तो देख के राजी सै कोनी आपां ने। तै कित्ते तै कोनी ना, सारा काम बढ़िया बन जाए। मैं तेरे तै सही कहण लाग रहा हूँ। हाँ, मैं कोना कित्ते तै, सारी कमी मेरे में काढ दो। इब या बात बता दी ना, तो भी मेरी गलती है। अरे तेरी गलती कोनी, मैं तेरी बड़ाई मानू हूँ, तन्ने मेरे तै बात बताई, मेरी बात सुन ले, जाके कह दे, न्यू को काम शुरू करने लाग रहे हैं और उसमें रुपये की जरूरत है, बस। कदे न्यू कह देगा कि इसने कह दी, तो इब यो भी खड़ी होगी। अरे तो तेरा काम है, तेरा हिस्सा है। फिर तम भी चलो एक बार, धोरे तो बैठ जियो, कह तो मैं ही दूंगी। ना, मेरा फर्क सै, एक तू एकलम बात करेगी तो मैं जमाई सूं, बेटा कोनी, ठीक है? अर तै बेटी सै, बहू कोनी इनकी, जो तन्ने शर्म आओगी। चाहिए ना, अक भाई चल, बटेऊ भी आड़ै ठाली बैठा, इसका भी काम धंधा शुरू करवा द्यां किते। बिना रोए तो माँ भी बालक ने दूध कोनी प्यावे, तो किसे तै बिना कहे कुकर कौन के कह देगा? हाँ, तो सपने आऊं हूं ना कि भाई ये काम शुरू करे ना करे, और बतावांगे जिब्बे तो मिलेगा किमे। चल कोई बात कोनी, मैं करूँ हूँ बात। जाके कर ले। ये भी तो खाण लाग रहे हैं इतना ले लेके, काका धोरे बता, और मेरे का किमे लागता कोन्या। सारे जुड़ लेंगे थोड़ा थोड़ा करके। ठीक। और उसका बालक ना तो करूँ तो मैं बात, जा। कर ले, दिखा, बन जा तो बात सही हो जाएगा। कंडेंसर भी हाल गया इसका, टेप मारनी पड़ेगी इसके, और किमे कोनी। क्या हो गया काका, ये मोटर खराब होगी के? मोटर खराब कोनी बेटा, यो कंडेंसर था ना, यो हाल गया है, टेप लगानी पड़ेगी इसका थोड़ी सी। अच्छा, इसका तो टेप लगा देगा, दीपक लगा देगा। कोई बात कोनी। मैं कर दूंगा इसमें तो थोड़ा। ना, मैं कर दूंगा, तम क्यों तकलीफ करो? वो काका, एक जरूरी बात करनी थी आप तै। हाँ बोल बेटी, के जरूरी बात है? हर एक बात क्यों, दो बात बता। वो तो हमने बेरा है कि थारा जमाई कितने दिनों घर नहीं बैठा है, काम धंधा किमे मिल ना रहा। हाँ। तो ये नू कहूँ थे कि मैं कोई काम शुरू कर लूँगा, तो रुपया की जरूरत है, रुपये म्हारे पास हैं कोन्या। कोई बात कोनी बेटी, इसमें शर्माने की कौन सी बात है? अच्छा है बटेऊ, काम धंधा कर लेगा शुरू, कामयाब हो जाएगा। कितने के रुपये चाहिए बताओ? 10 एक लाख रुपए की जरूरत थी, न्यू था, और ये चार्जिंग वाली स्कूटी कोन्या हो, इनका शोरूम कर लूंगा मैं। चलो बेटा, या तो बहुत खुशी की बात है। अब तू काम शुरू करेगा और भाई कामयाब हो जाएगा। अब एक बात कहूँ, 10 लाख रुपये मैं ल्या दूंगा, ठीक सै? और बोलो, और कहीं की जरूरत हो ना तो बता दिया कर लाडो, शर्मा ना कर। तू तो वे न्यू सोचै भई चाचा ने के कहूंगे, अरे बेटा मन्ने कड़े ले जाणा सै, हैं, तमने और दीपक ने, और ये रहण लाग रे उरे इनने, हर खातर ऐसे। मैं तो कई दिन की कहूँ थी, फिर ये ना माने, न्यू बोल्या रहण दे, न्यू अच्छा थोड़ी ना लागेगा। इब चाचा भी न्यू सोचेगा, जाण छोरी यार बटेऊ आड़े रहवै है, अर इब ऊपर तै रुपये मांगण लागे, थोड़ा अच्छा ना लागे। बेटी, तम तो ये मन में वो करो सो, अक बुरा मानने का। मैं क्यां खातर बुरा मानूंगा? बता, मैं थारे खातर कमाण लाग रहा, अरे जमीन जायदाद सै, घर सै, यो थारे खातर, थारे ही काम आओगा। मन्ने के गेली ले जाणा, बता। ना काका, घर का तो के करूंगी, मेरा भाई रहा बर्तन में। बस न्यू है, इतने क रुपया की साथ दोगे तो अपना काम शुरू कर लेंगे। हाँ। कोई आंट कोनी बेटी। हाँ, उल्टे कर देंगे फिर। अरे क्या ने देख के छोरी, तेरे रुपये उल्टे लूंगा के मैं देवड़े? अरे छोरी ने तो दिया करे सै, रुपये लिया नहीं करे सै। और कद चाहिए मन्ने या बता दो। एक दो दिन के भीतर करवा दियो आराम तै, कोई बात नहीं। कोई बात कोनी, तड़कै है ना मैं वो आधा किल्ला और सै, उसकी बात कर ल्यूं सूं और वो रुपये ल्याके दे दूंगा तमने। ठीक सै काका। ठीक सै ना? हाँ, हाँ। हाँ, अरे शर्मा ना करो, कहीं चीज की जरूरत हो, कोई काम हो ना, बता दिया करो, मैं कोई गैर थोड़ी सूं। जी, वो आ जाओ, रोटी खा ली, खा ली। हाँ, आ जाओ, तुम भी खा लियो रोटी। मैं तो भाई बेटा भूख कोनी भाई, एक बार ठीक कर दूँ, फिर खा लूँगा। इसने देख लूँ पहले तो। शर्म ना आंदी कती भी थमने, चाचा की जमीन बिकवांदी हाण? थोड़ा बहुत तो शर्म लिहाज होगा। अच्छा, थमने दोनों लोग लुगाइयां ने कोना शर्म आई के? चाचा की जमीन बिकवाती हाणा थमने कौन सी मोल खरीद के दे दी? बहू हूँ इस घर की, और अगर काका की जमीन बिकवावां भी है ना, तो कमा के और उनने उरे खुआवांगे, बुढ़ापा में उनकी सेवा पाणी करांगे। न्यू कोनी के सासरा छोड़ के पीहर आके पड़े हां धणी ने लेके ने, और उरे का उजड़वाण लाग रहे हां ताकि उठे का बस जा। अच्छा, तू इस घर की बहू है ना, तो मैं इस घर की बेटी हूँ। जितना हक तेरा है ना, इतना ही हक मेरा है। फिर अगली बात का और जवाब दे तो। अगली बात का कौन सा? अपना घर में जी करा ना जब आऊंगी, जब जी करेगा जब जाऊंगी। जाती तो सो ए कोन्या था फिर मैं। कोई बात ना, कोना जांदी। फिर ना जाते तो कोई बात कोनी, रहो, पर धणी भी उरे राखोगे के, उसकी इज्जत आज्जत कोनी के उठै? थारी इज्जत के बात है? ठौड़ ठिकाणा कोनी, घर परिवार आला का कोनी ब्याहे हमने थम। सारा घर परिवार भी है, ठौड़ ठिकाणे भी हैं। फिर थारी बनती कोनी। फालतू बकवास ना करे, ना तो तेरी जमीन बिकवाती है, ना तेरा हिस्सा मांगती है। अपना चाचा तै कहूँ ना तो बात खत्म। जीजी, न्यू ना होया करे। बेटी ने ब्याह दे ना तो सब कुछ दे दिया करे। न्यू कोनी के धणी ने लेके ना फिर पीहर आके पड़ जा, सब कुछ उड़ै का ढोई जा अर खाई जाओ। और रही बात अड़ै रहण आली, तो मेरी माँ ने राखी हूँ और मैं रहण आली हूँ, तेरे दम पर कोना रहती मैं। अच्छा, अगर तू तेरी माँ ने राख राखी तो उसका एहसान मान है, ना सती क्यों दपा दी वा माँ, जो इतने देख के भी राजी कोनी। क्या खातर इसे काम करया करे? अगर उसने राखी है, तन्ने सिखा राखी है, ठीक है, तू रही आग लगाण आली। जीजी, माँ तो लाइव देख के बोला है, अगर मैं सिखाऊं तो अलग बात है। बाकी हाँ, इतना कहूँ, रहो हो ना तो खाओ पियो ऐश ल्यो, जमीन पर नीत ना धरो धणी भी, क्योंकि मन्ने तो थारा धणी भी इसा डिगी नीत का लाग्या, जो सासरिया का सब किमे डिगवाण लाग रहा है। हाथ पल्ले तो कुछ है कोनी, ना कमाणा धमाणा, बस बेचोगे और खाओगे, किमे छोड़ोगे कोनी छोड़ो। मेरी बात सुन ले, तेरा आदमी कौन सी साबत नीत का है? सबसे पहले तो उससे ना नीत डिगाई है। क्योंकि थारा धणी तै कहने का तो मेरा हक है। वो ननदेऊ है। भाई कहो, भाई कह के बोलो, तमीज तै बोलो। आई बात समझ में? भाई कौन का लायक है? देवर जेठ कोनी थारे? देख के राजी कोना अड़ै। थम तो देख के राजी सो ए कोनी उसने। सही कही, आज खुद ने कह दी ना जुबान तै, तम उसने देख के राजी कोनी। तो वो भी मन्ने देख के राजी कोना, वो खुद कहने लग रहा था चाचा से। पहले तुम खुद न्यू देखो, तुम के बोलना चाहो, ठीक है? और जो मैं कहूँ ना, ध्यान तै गांठ मार ल्यो। कुछ ना मिले उरे। तेरा हिस्सा ना बंटवाती मैं। वो भी बंटवा लोगी। हाँ, तो थारा ना भरे। बंटवा लूंगी। वो नहीं भरे। मेरा हक है, लेके जाऊंगी। तेरी बात रहन दे ऊपर है। पहले तो न्यू सोचूं थी कि चल छोड़ दूं, तो कती भी ना छोड़ूं। और बता। ननदोई जी, बाहर जाओ के? जाते यो कूड़ा फेंक आइयो। डस्टबिन गेट के धोरै धर दियो, मैं ठा ल्याऊंगी। रहने दे, पागल है तू, हैं? अक दिमाग में फर्क सै? न्यू क्यां तै बोलो हो? क्यूकर बोलूं? शर्मा ले किमे? शर्माणा क्यों था माँ, कूड़ा ए तो गिरण की कही है। फिर जमाई धोरै कूड़ा गिरवाओगी के तू? लखण सीख ले किमे। माँ, जमाई एक दो दिन का होया करे, इब ये तो परमानेंट उरे रहेंगे, जाण का तो नाम ए कोनी। अर ऊं भी दो दो जमाई हो रहे हैं, किस किस की इज्जत करां? एक तो ये, एक चाचा। क्यों? मैं तो घणी सूधी लाऊं थी तने, सह तो कोन्या, हैं? हाँ। अरे मुंह ना है इसा, तो इसी बात तो मत ना करया करे, हैं? जमाई है, सदा जमाई ए रहेगा, चाहे आड़ै रहो और चाहे उड़ै रहो। तेरी नणद का बटेऊ है, तेरा काम बताण का हक ना बताता। हाँ। और रही बात उसकी, चाचा है तेरा, तेरे सुसरे तै छोटा, जब वो जिंदा हुआ है, उसकी कोन्या करे सेवा पाणी? अगर थम इस बात में बेइज्जती महसूस करो ना कि मन्ने इन तै कूड़ा ठा के गेरण की कह दी, तो फिर इस बात में बेइज्जती महसूस क्यों नहीं करते कि ये उरे पड़े हैं? दूसरी बात, इस बात में बेइज्जती महसूस क्यों कोनी होंदी कि ये कमाते धमाते कोनी, सासरे में टूक तोड़े हैं? ये हो है बेइज्जती की बात, या बेइज्जती की बात कोनी। तू भड़क ना ले, तन्ने कोई जरूरत कोन्या। इतना मैं बैठी हूँ ना, इतना मैं देखूंगी किसने तो बैठ के खाणा है और किसने खड़े होकर खाणा है, समझ गई? अपनी जुबान ने कंट्रोल में राख, बस तेरे तै या हिदायत दूं हूँ मैं। हिदायत आली तो बात या, माँ, मन्ने शिक्षा देओ ना, तो इस घर में बहुत से लोग इसे जिन्हें शिक्षा की जरूरत है। इमा लोग तो कोन्या, इस घर में लोग कोन्या, ये लुगाई ये काबू में ना रही, और सब तै घणी तू। सही कहो आप। नणदेव जी के भी लुगाई काबू में ना रहे, जिद्दे तै पीहर लेके पड़ी है, इनकी भी बेइज्जती कराओ और आपकी भी जात मरवाओ हवा। चलियो तो, ये तो इनने तो जो कर दिया सो कर दिया। तू रे, तू क्या कर रही है? के कर लिया अपना आपा देख्या कर, अपने भीतर जाके। मन्ने तो कोई बड़ी बात तो कूड़े गिरवावेगी के, काम और करवा ले। कोई भी तो नौलखा हार दे दूं के संभालण ने, ले जाओ जान ते कूड़ा। बेशरम। हाय, कती अक्कल कोन्या, अक्कल का खोजा कोन्या। मन्ने तो न्यू सोची थी, माँ सुनीता इसी है, या इसकी भी उस्ताद लिकड़ी। अरे, थोड़ा बहुत न्यू देख्या करे, अक तेरे तै बड्डा है, तेरे जमाई तै छोटा और चाहे बड्डा हो, बड्डा ही हो है घर में। हैं? जय हो मेरे गोरखनाथ जी। भाभी। हाँ। मार लिए दो, जय हो बाबा गोरखनाथ की। चप्पल जूती तै काढ दी है। और मैं तो के भीतर बड़्या सूं। भीतर क्या था, मार जाया कर धोक, बता। धोक मत ही जांदा मार के गा थे, दोबारा मारूं सूं, ले। और हिस्से के दिए दिन सै। और बैठ जा। आए। और तै तो ठीक सै, अपना पूजा पाठ कर ले, भगवान का नाम भी लेना चाहिए। भगवान का नाम लेना चाहिए। के जागा गल्या, यो राम का नाम में गल्या चालेगा। और तू भी तड़के दर्शन करके जाया कर, नहा धो के ना, इस मोह माया में ना पड़े। यो के करया है तने? भाभी, मन्ने के कर दिया? इसा के कसूर हो गया मेरे ते? कसूर यो हो गया, तू न्यू बता, तने आधा किल्ला तने दीपक ती दे दिया और आधा किल्ला तने सुनीता ती दे दिया, के जरूरत थी बेरे, हैं? मन्ने आज ती कदे तेरे किल्ला कानी आँख ठा के नहीं देखण दी किसे ताई। अरे फिर के हो गया भाभी, बाळकां ताई तो दिया सै, और वो देख काम धंधा करे सै, तो मखा ठीक सै, बाळक काम धंधा कर ले, कामयाब हो जाएंगे, इसमें तो तन्ने राजी होना चाहिए। तड़के के बेरा के डिमांड करके खड़े हो जाएंगे, बाळकां की सारी डिमांड नहीं पुगाया करते। जब कमाऊ बाळक होगा ना, तो अपना आप करके खा लेगा, समझ गया? और धरती डगाना की अच्छी बात है। अरे बड्डे बूढ़े न्यू कहा करते देवर, जिसने धरती डगा दी, उसने अपनी माँ डगा दी। अरे वा बात तो भाभी ठीक सै तेरी, फिर बाळकां के भी थोड़ा बहुत सहारा लाणिया होना चाहिए। और ना तो मैं वो एकले दम पर के करेंगे बेचारे? मैं तो शुरू तै ही कहा करती, ल्या, और किते ब्याह ना करवाता, अपनी बाहण ने ल्या दूं। पर जब तक तू नाट ए गया, बोला, "ना भाभी, मन्ने तो ब्याह करवाना है कोन्या, ना भाभी, मन्ने तो ब्याह करवाना है कोन्या।" हैं? बाळकां की तरिया मन्ने तो तू राख्या है, और बाळकां की तरिया ये राखे हैं। इब तू न्यू बता, तेरी गेला धोखाधड़ी होगी, मन्ने तो, मेरा सच्ची बताऊं, मेरा जी दुख पावे। तू इसी क्या खातर सोचा धोखाधड़ी होगी? अरे बाळक तो राजी हो होंगे, अब भाई काका ने है ना जमीन बेच के रुपये दे दिए, म्हारा सहारा ला दिया, वो तो खुशी होंगे। सारी जिंदगी बाळकां के बारे में सोची जाओ, हैं? वो राजी करण के चक्कर में रवांगे के हम? बाळक ना राजी होवां कद्दे ताई भी, मरे जावांगे, छळे में फूक आवांगे, पर ये न्यू रहेंगे ज्यूकर इनने रहना। अरे भाभी, के करना है, फिर के ले जाना, दो रोटी मिल जाए ना टेम पे, वही बतेरी सै, बस भगवान का नाम ले ले, दो रोटी खा लिया, हैं? अरे एक बात बता, मरे पाछे इनका अंश है, ये छाती पे धर के ले जाना सै? छाती पे के कोई धर के ले गया है, और ना धर के ले जावे। बस न्यू सै, बाळक इतना कामयाब ना हो लेते ना, इतनी सहूलियत ना दो, अक वो सब क्या है ना भूल जा। समझ गया? ये अगाऊ तै अगाऊ रुपया दी जाएंगे, उनकी जरूरत पूरी करे जाएंगे, तो उनने के इसी तिसी करी है कमाण की। बाळक ना हमेशा नदीदा राखे, उन्हें न्यू बेरा पटवावे कि म्हारे धोरे किम्मे कोन्या। समझ गया? अरे। जब बाळक सुधरया करे, ना तन्ने ना बेरा है, जमीन ने भी ले लेंगे और लात भी मार देंगे। इसी बात कोनी, अर ना अपने इसे बाळक, तू तो उल्टी सोचण लाग रही सै भाभी। अर बाळकां ने के बेरा, वो तो टाबर सै, उन्हें ज्ञान कोनी, उन्हें समझाणा, उन्हें के रुपये देणे हैं, तो आगा वो जिद्दे तो खचेंगे। तेरे आला जमाना कोन्या रह रहा, जमाना बदल रहा सै, घर घर में ये कहानी हो रही है, ठीक है। दुनिया के माँ बाप मन्नै गाळां में पड़े देखे हैं, इसा हाल ना करे अक दो जूत तेरे लागै अर दो मेरे मारै, ठीक ना? बात कोनी, पांचों आंगली एक सार कोनी होया करै सै। सारे गाम एक सा हो जाए तो फेर किस ढाळ बसेगा? अर एक बात बताऊं, किमे नहीं देंगे तो तड़कै नू लाणा कोनी मिलेगा के? बता, चाचा नै क्यां में चाहिए थे, इसने के पोती का दान में देणा था, अर म्हारे ताईं दे दे यार, तो हम ही किमे काम कर ल्यां यार। फेर वा बात कोनी हो यार। समझाइए, इसमें मंदबुद्धि है यो, इसमें दिमाग कोन्या, इसनै भाभी की बात बुरी लागै है। अर कहूँ इसकी भलाई की हूँ, पर ठीक सै, जो कर दिया सो कर दिया। आगे किमे काम करे ना इसा, तो बूझ लिए। अरे एक बार बूझणा, अर इब भी बूझण का हक था तेरा, पर तन्नै तो न्यू सोची, अक ले, मेरी भाभी राजी हो जाएगी, हैं? अरे भाभी के, मैं तो न्यू सोचूं, सारा घर राजी रह, बाळक भी राजी रह, तू भी राजी रह, हैं? आजा। अत्ता तो नू उलाहणा देण लागी, बाळकां खातर नू नहीं कहा करें हैं। ओ थी क्यों फोन कर दी बार बार? मैं दुकान पर काम घणा हो जाए मन्नै। काम तो हो जाए, लेकिन मैं थमनै या बात कहूँ थी कि एक काम करो। के? सुनीता गेल्या मेरी दो चार दिन पहले भी बहस हुई थी, वा नू कहती काका तै कि मेरा हिस्सा भी दे दे, वा भी जमीन बिकवावै थी। तो मैं थमनै नू कहूँ कि काका तै नू कह दे, आधा किल्ला और बेच दे काका, थोड़ी और बड़ी दुकान कर लेंगे। बड़ी के, मैं दूध का काम करणा है, मैं तो गाड़ी लेके दूध का काम चालू कर दूंगा। हाँ तो वाए तो दो दो काम चालू हो जाएंगे ना, अपणा भी आमदनी दुगनी हो जाएगी। के सै काका किमे कोनी आणी जाणी, के करेगा वो जमीन का? हाँ, काका नै काम भी किया है उनका, जमीन का कह था मेरे तै, तेरा नाम करवा ले भाई सारी, मेरे नाम हो जाएगी। तो अच्छी बात है। हाँ, अरे बेच भी देंगे। क्योंकि मन्नै थारी भाण के सार बढ़िया ना लागती। सै सुनीता, दोनों भाई जणे एक नंबर के लुट्टू हवे, तो अपणा नाम करवा ल्यां, उन्हें बेरा कोनी लागेगा इस बात का। क्यों? उसका हाथ में जाण तै पहले सब कुछ अपणा अट्या ला बा। सही कहा है, टेंशन ना ले, सारा सौदा नाइट जाएगा। और एक बात बताऊं, काका नै जाण दे, शांति करणा, ठीक सै? मैं तो जाऊँ दुकान पे, रोटी पूरी के? रोटी तो बन रही है। तर लेके आ जी दुकान पे, ठीक सै? कोनी रोटी खाई जा, दुकान पे एसी लाग रही, मजा आ जाए उठे। तो मैं एक बार रोटी बना ली, थारे खातर गरम गरम ले आऊंगी, और हो सके तो काका नै ले आऊंगी उठाए। आ जा तो दुकान पे बात कर लेंगे। काका नै पहले गरम रोटी खुआ के ना, फिर लेके आइए, ना तो के भरोसा नाट जाए। ठीक सै। हाँ, ठीक सै। कड़े गेट बंद करे। वो ना। के हो गया? बात करनी थी। के बात करनी है इब? के बात होगी, बता दो। बैठ। मैं नू कहूँ था, जी तो कोनी करदा कहण का, फिर यो काम तो करणा पड़ेगा सुनीता तन्नै। कौन सा काम है बे? बताओगे तो, और बातां नै घुमाण लाग रहे हो जलेबी की ढाळ। चाचा तै बात करनी है जमीन की। जमीन की? जमीन की कौन सी, के बात करनी है? साफ साफ बता दो ना, के बात करनी है? साफ साफ बात या है, काके की जो जमीन बच रही है ना, वा नाम करवाणी। नाम करवाणी है? हाँ। पागल हो रहे हो के थम? 10 लाख रुपये तो और दिन दिए थे। अरे इब या बची कुची जमीन नाम करवाणी है। मेरे पे कोनी कही जा रोज की रोज अड़ै, खसमाना कर रखा थमने तो। अरे तू पागल हो रही है के? मेरी भी बात सुन ले। पागल तो थम हो रहे हो, काम धंधा किमे करणा कोन्या। अपनी भलाई की कहूँ हूँ, ठीक सै? अड़ै के फिर के करेगी? तेरा भाई है ना, वो डाकी सै, सारी जीम जाएगा, अपणा होगा ना किमे। अर तू धणी के होणा चाहिए, तो ये भी इनका के करेगी इनका? मन्नै शर्म आवै रोज की रोज ये बात करती आणा। तै बावळे आली बात करे सै। इब आपां दोनों धणी भी रह, बढ़िया सारी चीज मिल जाएंगे, बढ़िया ढाळ रहवांगे। इब कदे तो आरजू भाभी किमे कह दे सै, कदे दीपक किमे कह दे सै, कदे वो नू कह डाकण हो रही सै, सुनीता तो फलाणा हो रही सै, मेरे पर सुणी कोनी जांदी। इस तो, और वे कुओं में पड़न तो बढ़िया सै, तो इतना अपणा खुद का धोरै आ जा तो ठीक। या बात तो ठीक कहो हो। काल नै वे सारी जमीन नै हड़प जाएंगे, फिर जमीन भी, यो घर भी, सब क्यां नै जीम जाएगा और तेरै ठोकर मारेगा, तन्नै दे ना 10 का भी। तो मैं या कहण लग रहा हूँ, जो काबू सच्चा हो जाए ना, वो बढ़िया है। वो कह्या करें ना, भाजदे चोर की तो लंगोटी भी बढ़िया। या बात थमने ठीक कही, वही बात है, थोड़ा बहुत बच रहा ना, वो अपणा नाम करवा ल्यां, क्योंकि वो इज्जत तो मेरी इस घर में नू भी कोन्या, और माँ तो मन्नै देख के राजी कोन्या। हाँ तो बस, तो जब अपणी इज्जत कोनी तो फिर आपां क्यां खातर सोचां? करे ल्यां चाचा तै बात फिर आज। और फिर चलना अपणा आड़े तै टांडा टेरा ठाके नै, क्यों आड़ै पड़े इनके टूटे रहो रे, खामखा काम करणा पड़ै और फिर बेहूदे भी कुहाण लाग रहे। बेटी, इसी के बात सै जो तन्नै शर्म आवै मेरे ताईं? अरे मैं तेरा काका सूं। एक बात बता, तेरा बाबू जिंदा हुआ तो उसनै कोनी बतावा? फिर नू ला ले, मैं तेरा बाबू बरगा ए सूं। बता बेटी, के बात सै? तो बात इसी है काका कि वो जो अपणा आधा किल्ला बच रहा है ना, हाँ। वो मैं नू कहूँ थी कि मेरा नाम करवा दो। बस, या छोटी सी बात है। और देख नू की ढाळ शर्माण लाग रही सै, डरण लाग रही सै। ये बावली सै, सीधी ए कह दे यार, आ काका वो आधा किल्ला बच रहा है। उन्हां, अरे बेटी, थारे ते देणा, मन्ने के छाती पे ले जाणा सै, अर मैं करूँ भी के गा, मैं तो आज सूं तड़के कोनी। वा बात तो ठीक है चाचा, मैं कहणा ना चाहूँ थी, पर म्हारा घर क्यां की हालात देख के मन्ने कहणी पड़ी, क्योंकि इस घर में मेरी कोई इज्जत कोना। और अगर आप वो किला नाम करवा दोगे ना मेरा, तो उसका सारा न्यू है, इस घर में आके तो चल जाऊंगी, बैठ तो जाऊंगी आके, क्योंकि मेरी इस घर में कोई इज्जत कोनी। ना तो मेरी माँ ढंग तै बोलती, और भाई भाभी हैं, वह भी ना बोलते। लाडो। आज तक मन्ने थारे तै ये बात बताई कोना। कोई बात ना, बताणी चाहिए थी। आ लाडो न्यू होया करै सै, बेटी ब्याह पाछै सै ना, उसका सासरा आया करै है। तू पीर म्ह रह सै ना, जिद न्यू लागै है इन्नै अक या जांदी क्यों कोनी, फिर कोई बात कोनी। तू आज चाल तो आज चाल, और तड़कै सवेरे चाल तो तड़कै, और वो तेरा नाम करवा दूंगा मैं, आधा किल्ला बच रहा वो। ठीक सै चाचा, वो नाम करवा दिए, फिर हम दोनों जणे आड़े तै चले जावांगे। क्यों इनकी छाती पर पड़े रहे? खामखा ताने सुणन नै मिलै हैं, और तो किम्मे कोना। हम भी मजबूरी में आए थे चाचा, नहीं तो कोई किसे का बारणा जाके कोन पड़ै। ठीक है। हमने भी न्यू चाहवै हैं कि भाई उड़ै जाके मैं अपणा घर बसाऊं, सासरे में जाऊं। सौड़ी ठोरे होवैं सासरे में जाके, अर आड़ै काम भी करूं, अर इनके ताने सुणूं फिर। तो बेटी कोई बात कोनी, वो तेरा नाम करवा दूंगा किल्ला, और उरै रह तो भाई उरै रह, और सासरे जा तो सासरे, वो तेरा फैसला सै। और एक बात बताऊं, तेरी माँ नै ना बताइए या बात, वा ना फिर तन्नै रोले करेगी। ठीक सै चाचा। हाँ। तड़कै जाके न्यू थामे नाम करवा आइयो, और फिर हम नून की नून लिकड़े जावांगे फिर। हाँ, क्यों और दिन कहे थी न्यू बोली, तू सब किमे इन्नै देण लाग रहा बालकां नै, पाछै तन्नै तो देख ले चाचा, दो बात दिखण लागी ना, दो बात दिखण लागी ना, उसने तो राजी और होणा चाहिए। एक छोरी जमाई का लिए चाचा करण लाग रहा, कोई बात कोन्या। कही बेटी, उसका तो जलन हुआ है ना। या बात मैं कही, माँ तन्नै तो राजी होणा चाहिए। अक तेरा बेटा बेटी का भाई सारा लाण लाग रहा सूं और वो सुखी रहेंगे। न्यू बोली ना, तन्नै देवर कोन बेरा, जमाना खराब हो रहा सै, गाम में धक्के मार दे सैं, न्यू कर दे सैं, फलाणा कर दे सैं। मैं भाभी क्यों बता, अपणे बालक इसे कोनी। ठीक सै काका, कहण दे जो कुछ कहवै है, बस उसकी सोच है, इब उसकी सोच नै थोड़ी ना बदल सकूं मैं। कोई बात नहीं, न्यू ए करी जाएगी बात तो। और जा बेटा काम कर ले तू, और सवेरे चल रहा है, तेरा नाम कराऊंगा, ठीक सै ना? ठीक सै। हाँ, और राजी रहा कर। ले भाई, यो रह गया एक। ओह, ले भाई, तू बणी दूर है, ले आ। हार गया। लो चाय काका। चाह ल्या बेटी, मैं तो कहण नै आया था चोखा, तू ले आई। कहण नै क्यों होए थे चाचा, क्यों पकोड़े बनाऊंगी, पकोड़े खाइयो आप। मन्नै माँ न्यू कह थी एक दिन आपनै गोभी के पकोड़े ज्यादा पसंद है। बेटी, आज के खुशी सै इसी, इतनी चीज बताओ, यो बना दी, वो बना दी। वो त्योहार की के बात होवै थी, त्योहार कुछ कोना, मैं तो न्यू सोचूं थी आपनै पसंद है तो बना दिया, घर में बड़े बूढ़े की पसंद की भी तो चीज बननी चाहिए ना। तो बेटी, हमने तो खिचड़ी दलिया खा लेंगे, इब किसे पकोड़े खाओ, को हजम हो ना तो खिचड़ी दलिया बना दूंगी, एक बार आप कहो। हाँ, बाकी वो मैं एक बात बताना भूल गई, देखो ना, आपकी सेवा पानी का चक्कर में काम की बात तो भूल ए गई। हाँ, बोल बेटी, के बात? कौन थी, वे न्यू कहवै थे कि भाई मन्नै दुकान तो मेरी ठीक चालै है, हाँ। मैं न्यू सोचूं दूध का काम और कर ल्यूं। इब न्यू है जड़ै थोड़े रुपये आवैं उड़ै घणे आवैं, आच्छी बात हो ना, तो आप वो कर दो, अर वो आधा किला बच रहा है ना, वो नाम करवा दो, अर कि वो आपनै बेरा रुपया की तो जरूरत पड़े ही है। अच्छा बेटी, या बात थी के? हाँ। फिर बेटी, वो आधा किला तो मन्नै है ना, सुनीता कर बटेऊ को नाम करवा दिया। ये भाई किम्मे कोनी मेरे पास तो। चाचा, घर की चीज बेटियां का नाम थोड़ी ना होया करै, आपने थोड़ी बहुत ध्यान ना दी के, मजाक तो नहीं करो हो? काका नाम करवा दिया? हाँ। शायद मजाक करे हैं। काका पागल तो नहीं हो रहा सै? उसके क्यों नाम करवाओ था? बेटा, वा न्यू बोली मैं उरै कोनी रहूं, ना तो मेरी माँ नै आच्छी लागूं, ना मेरी भाभी नै आच्छी लागूं, मैं मेरे सासरे जाऊंगी। तो सासरे रहेगी तो आप किला नाम करवा दोगे के? आप में इतना दिमाग कोनी, इतनी उम्र खा रखी आपने कि बेटियां के नाम किले ना करवाया करें। तो काका जाण दे उसनै, के मतलब था? ये जमीन थोड़ी नाम करवाणी है, आपकी ना जमीन नाम करवावा रे वा। अरे उनके किमे जमीन हो तो आड़ै क्यां नै रहती थी वा? क्यों? अच्छा, भिखारियां का ब्याह दी वा, ब्याहंदी हाण कोन देखी थमनै माँ नै, किसका ब्याह हो, किसका नहीं? म्हारी जमीन पकड़ाई थी तन्नै उसतै, यो कौन सा मतलब होया? अरे बेटा, तो थारे नाम भी तो कराई, आधा किल्ला कोनी बेच्या? तो आधा किल्ला कोनी बेच्या, तो आधा किल्ला यो भी म्हारा ए होगा, और किसे का था के यो? अरे कोई बात कोनी, तो फिर भाण भाई का किसने बांट लिया सै? बेरा कोन्या इन्नै उस निकम्मा नल्ला नालायक बटेऊ में के दिखै है, सबनै वो ए वो दिखै है, के हो जाएगा इब उसका नाम करवाया तै? काका तै बेशरम आदमी कोई पावैगा एक आधा धरती पे, ना तो कुछ सेवा पाणी तो मैं करूँ सारी, जमीन उसतै दे दी। ए बेटी, तम तो न्यू ए करण लाग रहे सो। अरे किमे उनका सहारा लाग जाएगा, हैं, अपना काम जमा लेंगे, आपके पांव खड़े हो जाएंगे। इब हम क्या करांगे? तू न्यू बता दे ना, इब हम क्या करां? वे कौन खुआवैं? खुआवैं कौन तो? हमने तो काम चालू करना था इबे। बेटा, रोला नहीं करया करे सै, मैं किते बूझ लूंगा ब्याज बूझ। बूझ रहा क्या? हमने ब्याज ने का ना कौन चीज है, वो किला म्हारे इब्बे नाम करवाते हो तो बोलो ना, वो गेट रहे ना। आउट हो ल्यो। वो हो जाएगा, केस कर देंगे, केस करके कद नहीं मेरे नाम हो रहा है केस। केस करे अपना, अरे। हाँ, यो काम ठीक रहेगा। नाम करो काका, केस करेगा, कोनी करे, बता दे, बताओ है। अरे बेटा, केस क्या करना? मन्ने तो बेटा बेटी बराबर सै, आधी थारा नाम करा दी, आधी उसका नाम करा दी। अच्छा, मतलब बेटा कोई है, कोन्या, बेटी का हक सै पहला, न्यू कर तो, यो रास्ता पड़ा। अरे, तुम निकलो रे। चल। चलो। के देखण लाग रही बे? अरे बेटा, मैं तो तेरी माँ ने कहा करता, अक तू सारी जमीन ले ले, बालकां ने दे दे। अच्छा, हाँ, आगे ना, तने बोलना कौन सही बे? आगे नो, जमीन तो नाम करवाई थी तने। आगे नो ले। चंद्रपाल, चंद्रपाल, पाल, चंद्रपाल। ठीक हो गया, गया। कोनी काम का आदमी। के करया है? क्या करया? आपने बेरा के करया? हमने काम खातर आधा किला नाम करवाया था, क्योंकि इनकी नौकरी छूट गई थी। आधा किला बटेऊ के नाम कर दिया, क्या खातर करया? और सुनीता ने करवाया। फिर तुमने क्या करया? फिर? ता दिया। और के कर दे तो? अगला सीधी सीधी आ बात कर, बोले उनको किमे सै कोनी नाण खाण ने, जमा भूख्या का ब्याह दी माँ। अच्छा। शर्म कोनी आई उसने जमीन लेण त्याना? पहले तो मैं छोरी ने देखूं हूँ और फिर देखूंगी तमने। पाछे देख, समझ गई? देख, पहले किला नाम करवा हमारा उल्टा। आधा किला आया बस, अब या माँ। सुनीता! के हो गया माँ, के बिजली पड़ गई? बहुत होली है, छोरी थी ना, छोरी बना कर रखी थी। इसका मतलब यो कोन्या, अब तू इस घर पर एक कति जमा गूठे टेक के बैठ जा। मन्ने की कर दिया इब? बैग ठा अपना, और जो आ धरती तेरे नाम कर रखी है ना, उन्हें उल्टी करे। क्या खातर करूं माँ? क्या तेरे नाम करवाई के? मेरे चाचा नाम करवाई ना। किसका वो चाचा? मेरा है चाचा, तेरा कोन्या। वो चाचा का धक्के मार रखे हैं। तो गलती लिकड़ गया वो चाचा। तो मन्ने ना मारे ना धक्के, गलती तेरे बेटा की, तेरी बहू की है ना। तो किसे बालक सो तुम, किसे बालक सो तुम? तो मेरे तो क्यों करने लग रही है तू? मेरी गलती क्या इसमें? मेरी तू तो कदे मेरी हुई है कोना, आज कौन सी हो जाएगी मेरी? मेरी बात सुन ले, तू मन्ने देखनी नहीं चाहिए। आड़े खावे, आड़े गुर्रावे, हैं? अरे हक भी तन्ने आड़े चाहिए। अपना झोला ठा और लेके अपने खसम ने आड़े तै भाज ले। अब चली जाऊंगी फिर। हाँ, तो चली तो जाएगी। ना दिखाऊं तेरे मैं। इब तो चली जागी, सीला कालजा कर रही है इब तो। इब तो चली जागी तू। ना तेरे पे इतना जोर पड़न लग रहा है, जान तो तन्ने तो ऐसे मरूंगी कोनी, मर जाएगी एक का मैं। या समझ गई? अपने बेटे बहू का मार देना है, जो आज धक्के मार दिए चाचा के, सब किम धड़ में धर के भी। हाँ, धड़ में धर के ना, तन्ने बहुत अच्छा काम कर रखा है। अपना हिस्सा ले रही हूँ मैं। चलती हो, अपना बैग चली जाऊंगी फिर, यो कौन सा एहसान करा है? ए बेशर्मो, कती डूबगी, शर्म लिहाज कोन्या, ना तेरा ना उनका कुत्त्या का। बड्डे आदमी की क्यूकर इज्जत करया करे, भूल गई के? अब तो इज्जत याद होता, आड़े क्या ना आवे थी। माँ, दीपक है? अरे माँ। कड़ा, कड़ा भीतर बड़दा हुआ है। आ गया। ले गए रुपये सारे। फिर आ गया। मान्या कोनी। न्यू नो। क्या तो गया था? हैं? क्या करूं भाभी? धक्के मारन लग गई। धक्के मारन लगे, बोलती रहेगी, न्यू लिकड़ गया। ठीक लिकड़ गया। इतनी बेइज्जती कर दी। जाते इतनी भुंडी पीट रखी थी। तमने भी कसर ना छोड़ रखी। कोई बात ना, म्हारी भी गलती है। क्या खातर आगे? ये ले तो लिया सौदा, जाओ रे, हैं? हमने तो चाहे खाया है और चाहे पिया है, म्हारी छोड़। सारा राशन भर रखा सै, रसोई ते और इकट्ठा करके लेके चल ले हैं ये। अरे। असली साडा चाहिए। इन्हें बोलण देगा? के बोलण दे इन्हें? ऐसा बोलण देगा के? बोलण दे, माँ, बोलण दे। दाऊ बोलण दे, घर तै बाहर ना हम आप चले जावां, लिकाड़न की जरूरत कोनी, तेरे बरगे गंदा कर रहा है कौन का? अरे टुक्के कोनी तेरे घर ने उठे तो। टुक्के कोनी, ओट जोड़ तय करया है। हैं? टूकना है ना तो कदे रहा घर ने कदे जिंदगी में। मन गोड़ जोड़। आगा पड़या रहा, पाछा बाहर आके पड़ गया। ये कर्म करना है के जानते हो तो चले। कोई बात कोनी बेटा, क्या कर लड़ा इनते। या तो ले तेरी अमानत। हाँ। सारे पैसे इसका मैं सै। और ना यकीन होंदा हो, देख ले। नून मिर्च मसाले खा ले आओगा। देख ले। बेटा, तू कड़ ते लिया पीसे? ये चल। हाँ? ये थारे जमीन के सै। और जो तुमने उन टेमा में, उन टेमा में कड़ा, वो महीना के पहले जो 10 लाख दी थी ना, ये भी इसमें है। मन्ने किते बरते कोनी, मन्ने तो इनकी चालबाजी देख ली थी। जमीन हड़प के, अरे इस चाचा का मारा है ठोकर, खामेखाई अड़ा जमाई हो रहा है। अरे इस जमाई का भी इलाज बांधांगे। जमाई का तो इलाज बंध लिया, जमाई तो अपने घर ने जागा। घणे दिन थारी मान के आड़े रह लिया और इसकी मान के आड़े रह लिया ना, मेरा जी कोनी करे था। मेरा भरया पूरा परिवार सै, और क्या है का तोड़ा कोनी। कदे न्यू सोच दियो 10 लाख इस जमीन का, मन्ने कोई लालच कोनी था। मन्ने तो बस आँख खोलनी थी, काका की भी अर थारी भी। हम भी तेरे चक्कर में लाग रहे थे, कहते तैं जीम जा सारा सौदा ने। मैं तो जीम गया सारयां ने। जीमण की बात कोनी। लगा याद करो, मन्ने थारे तै उस दिन या बात कही थी कि जब बट्टे उरै रहेगा तो कूड़ा गिरेगा। ठीक है, ये इनकी वजह तै थे। बेटे ने नहीं रहना चाहिए ब्याह के बाद गांव में। ये भी इतनी सफाई देने की जरूरत ना है, समझ गई? और बात सुन देवर, उधर मंदिर धोरै बैठा के के कहा था मन्ने? ठीक है। इतना रुपया और धरती अपने धोरै है ना, इतने ही टूक मिल लेंगे। इस तै पाछे तो टूकां की टाल कर दिए। ठीक। अक भाई हमने कोई रोटी देगा, ये अपने राख, चाहे अपने बैंक में जमा करा। और ये रही बात इसकी धरती की, इसकी धरती के भी सारे पीसे दिवाऊंगी, ठीक सै? कोई दिक्कत कोनी, मैं बैठी हूँ ना। आज तै जब मन्ने अपने बालकां की तरियां तू पाला है ना, तो आगे भी न्यू पालेगा। तन्ने कोई टेंशन कोन्या। अरे, मन्ने थारे खातर कितना करया। अरे, मन्ने सोची, अरे मेरा ही बेटा सै। अरे एक बेटा यो सै, देख। कोई ना। अरे बेटा, माफी नहीं। जमाई और बेटी अपने घर में अच्छी लागे हैं। मन्ने भी बेरा था इस बात का, पर आँख मीची थी इसकी कि मेरी माँ, मेरे भाई, मेरे भाभी और मेरा चाचा सब अच्छे हैं। पीहर पर कितना ए बाहर हो, बेटी ने कोनी ओट सके। ब्याह पाछे बेटी अपने घर बार की हो है। ठीक। कोई बात कोनी माँ, मैं अपना घर में चली जाऊंगी। हाँ, जा बेटी। ठीक सै बेटा। घर में रोला नहीं करया करे। आज पाछे पब्लिक स्वाद ले सै। इतना मैं जीऊंगी ना, अपने देवर खातर रोटी मैं पो दूंगी। थारे हाथ कटा है ना, कोई दिक्कत कोनी। माँ, रोटी की कोई बात ते कोनी थी। बात सारी सुनीता की थी, ठीक सै। आजा, बैठ जा। अरे, वा भी तो तेरी भाण थी, इतना सोचना चाहिए। काका, फिर मैं के दूसरे खातर करूँ था? मैं भी अपनी खातर करूँ था। तो दुकान करी, शोरूम करया, वो थारी खातर करया है। थारा नाम दुकान के उसके ऊपर लगो लिखवा रखा मन्ने तो। तू रहण दे, मन्ने बेरा सै, तम दोनों किसे सो, तम चापलूस सो। चाचा की जमीन थी ना, इतने तो चाचा चाचा, और फिर वो जमीन दे दी, फिर धक्के मार दिए चाचा के। शर्म आई थोड़ी बहुत तमने? धक्के मारे, वो हमारी गलती है, हाथ जोड़ के माफी मांगां, पर घर तै न जाण की बात ना कहियो थम। और जो दुकान का हिसाब है, वो सारा मेरी माँ तै मैं पकड़ाया करूँ आके न। इतना पूरी बात का बेरा ना हो ना, इतना कोई भी फैसला नहीं लेना चाहिए जो तन्ने लिया है। माँ, हैं? इसने उन तै गाल बकवा दी, उन तै काका घर तै काढ दिया। अरे माँ का मारा हो जूत बेबे का ना। माँ, इसने बताई मेरे तै कि काका ने नाम करवा दी जमीन उनका है। इब सै ना, आगे तै कोई किम्मे नहीं कहेगा। और जाकर ना रोटी सेक ले। माँ, ठीक सै, मैं भी दुकान पर जाऊँ तो। अरे भाभी, एक काम कर, ये रुपया का मन्ने किम्मे कोनी करना, ये तू तेरे धोरै राख। देख। और जिस हिसाब तै बरते ना, उस हिसाब तै बरती। मन्ने ना बरतणे। मन्ने तेरे तै पहले भी कही थी, बालक ने इतनी सुविधा दो जो जायज हो, बेमतलब का पीसा दिया पाछे बालक बिगड़या करे। ठीक सै, ये तेरे पीसे हैं, अपने बैंक में जमा करवा ले, और चाहे किसे ने वो पाछा बनवाया करे, किसे ने बना दे मेरे लेखे, पर इतना तू जीवेगा, इतने ये रुपये तेरे रहेंगे। और तम भी। काका, नॉमिनी मन्ने बना दिए।